अउ एक नंबर लगत हे, देखो पूरा एकदम मस्त हे। ये दे देखो, ए हरे कमल के फूल मन ह, जेमन जग गे हे, पानी ए होही न, तहान ऐसे मस्त उफलही। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। ओके। तो संगवारी हो, आप मन मोर पिछले ब्लॉग में देखे हो कि मैं हा एदे एक ठो मस्त टंकी असन छोटे से बना डरे हूँ मछली मन, अउ एहे का बोलथे, अभी मेरे को किसी ने बोला कि कमल फूल रखे बर। त चलो आप मन ल अच्छा से दिखाता हूँ। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। ए दे संगवारी हो टंकी, आप मन मोर पिछले ब्लॉग में देखेच हो, मैं एमे टाइल्स लगाए हों तेन ल। इधर देखे ला लगता है मेरे को। अउ संगवारी हो, ए ह ना, मतलब, कल रात कन पानी गिरिस हे। हाँ तो? तो अभी पानी डाले के जरूरत तक नहीं हो, जम गे हे। एदे अंदर में तक पूरा पानी भरा गे हे। अच्छा। मतलब एती के हेल नहीं खोले कर ढक्कन ल त, अउ थोड़े से गंदा तको हे, तेला अच्छा से साफ करबो अभी, ओकर बाद एमे रखबो, एमे मिट्टी उट्टी डालबो, मस्त पौधा वौधा ल जगाबो, ओकर बाद एमे मछली ल डालबो। तो चलो पहली एकर काम ला अच्छा से कर लेथन संगवारी हो। चलो भाई। संगवारी हो, ये दे हमर पूरा मतलब टंकी ह मस्त बन गे हे। अच्छा। अब हमन एमे पानी डाल के पूरा एला साफ करत हन। चलो फटाफट से कर लेथन एला साफ। चलो। तो संगवारी हो, ए दे हमर टंकी ह हो गे हे पूरा साफ। वाओ। अब चलो एकर बर, एकर अंदर जे जे मटेरियल डालना है ओकर तैयारी करथन। चल, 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 चल। तो संगवारी हो, ए दे हमर माल मसाला मस्त तैयार हो गे। ए दे मिट्टी, एला हमन डालबो उही में। ठीक है, समझ गया। अउ साथ में है ए दे रेसा रेसा है, कुछ जूट के हरे, नहीं पता का हरे महू ला, त उहू ल डालबो, त ओकर से का है, एकदम मस्त गद्दा गद्दा रही, त मछली मन बर तको अच्छा होही ओह। तो बरोबर। अउ जड़ मिट्टी तको हे नहीं होही, कड़ा नहीं होही ओकर से, त ओ मिट्टी बर तको बढ़िया हो जाही। बात तो सही है। तो चलो, ए मन ल फटाफट से डाल, मतलब मिलाथन, मतलब ये जूट ल पहली धोए लगही, त एला धोथन। कहाँ गिस? कहाँ गया? किधर है? किधर है? अच्छा, ए दे जूट ला, एला धोथन, ओकर बाद एला डालबो ओमे। चलो, सबसे पहले एला धोथन। चलो भाई। तो संगवारी हो, ए दे हरे जूट के कुछ रेसा रेसा टाइप से हे, ए दे पूरा मस्त नारियल करे का करे नहीं पता मोला। अच्छा। लेकिन लगत तो मस्त है। तो चलो यही डालथन एमे। धोबो पहले एला मस्त। क्यों? क्या हुई? पहले एमन ला अच्छा से धो लेथन सबो ला। ठीक है। ए दे ले, ऐसे करके मस्त डालबो संगवारी हो। अच्छा। अब आए ना लाइन पे। तो संगवारी हो, ए दे हमन इहाँ जूट के हे डाल देहू, आप मन देखेच हो मस्त गद्दा गद्दा सब। अब एकर ऊपर डालबो हमन मिट्टी ला। तो चलो डालथन मिट्टी ला। अभी मजा आएगा ना भिड़ू। वाओ, मस्त है यार। तो संगवारी हो, ए दे हमर कमल फूल वाले मस्त पौधा मन। मस्त। ए मन ला अब इहाँ पहली मिट्टी में जगा लेबो, ओकर बाद लास्ट में डालबो पानी, नहीं फिर ना जगात नहीं बनही, एती पूरा हो जाही। ओकर से पहली ए मन ला अलग-अलग निकाल के जगा लेबो। अच्छा। मस्त लग गे संगवारी हो। अब हमन डालबो एमे पानी। चल, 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 चल। ए, गाड़ी स्टार्ट कर। तो संगवारी हो, देखो, हमर बेस ह तैयार होगे, मतलब मस्त रुई असन, वो गद्दा असन, वो जे रिहिस हे, मतलब का बोलथे ओला, जूट के असन कुछ रिहिस हे, नहीं पता, ओला डाले हन। ओकर बाद ओमे मिट्टी डाले हन, अउ गमला, मतलब ये का बोलथे, कमल पौधा मन ला, कमल के फूल मन ला मस्त जगा दे हन। चल दिखा दे, चल। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। ये दे संगवारी हो, देखो मस्त लग गे हे। वाह, मजा आ गया, मजा आ गया। अउ एक नंबर लगत हे, देखो पूरा एकदम मस्त हे। ये दे देखो, ए हरे कमल के फूल मन ह, जेमन जग गे हे, पानी ए होही न, तहान ऐसे मस्त उफलही। अच्छा। मस्त दिखही संगवारी हो, दे दे पूरा लग गे। अब चलो हमन एमे डालबो पानी। चलो भाई। तो संगवारी हो, ये दे हमर पानी तको आ गे हे। जय बार। अउ ये दे मस्त पॉट ह पूरा तैयार हो गे हे, मतलब टंकी ह। अब चलो डालथन एमे पानी ल इहाँ। चलो। कम करके डाल, हड़बड़ी नहीं। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। कम करके डाल, हड़बड़ी नहीं। खत्म। रुको जरा, सबर करो। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, ये देखो, हमर टंकी पूरा भरा गे हे। Oh my God! अउ अभी भी भरे हन, अउ माटी तको डाले हन, ओकर सेती ना पानी ह पूरा गंदा हे। थोड़े देर में आधा एक घंटा में साफ हो जही, तहन मस्त दिखही। अच्छा। तो चलो आप मन ल देखात हूँ। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। माशाअल्लाह, वाह जी वाह, सुभान अल्लाह। तो संगवारी हो, सुबेरे से होगे शाम, लेकिन ये देखो, मोर टंकी के पानी ह वइसने गंदा हे। क्या बात कर रहे हैं रे बाबा? चलो आप मन ल दिखात। दिखा, दिखा, दिखा ना, दिखा ना। देखो संगवारी हो, सुबेरे से शाम होगे, लेकिन टंकी के पानी ह वइसने हे गंदा। असंभव! साफ नहीं होइस अभी तक। मैं साफ होही कहिके देखत रहे हूँ। लेकिन मछली मन मस्त तौरत हे। तो बरोबर। तो संगवारी हो, मैं सुबेरे से देखत रहे हूँ कि शाम तक मोर टंकी के पानी साफ हो जाही, लेकिन साफ ही नहीं होइस। ये भगवान, क्या जुल्म है। अरे बाबा! तो दू चार दिन में शायद साफ हो जाही। तो चलो संगवारी हो, ये ब्लॉग ल मैं यहीं पर खत्म करता हूँ। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो। ओके। बाय। बाय बाय, टाटा। लाल के बटन ला दबास नहीं रे अंधरा, तब बने बने दबा ना वो। हाँ?